महतारी ला अपन महतारी कथव, ओखर मुंडी हा, मुड़ी ओखर अलग पाड़े हवे और ओखर जो धड़ हवे वो अलग पाड़े हवे। भाजपा में बैठे सरकार कुछ कार्रवाई नहीं करही, कुछ ठोस कदम नहीं उठाही, तो जैसे छत्तीसगढ़ महतारी घेंच ला काटे हे, वैसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना जेन एक कृत्य करे हे, ओकर घेंच ला काटबो। मैं देखूंगा तो पहले उसको मारूंगा जो सामने वाला रहेगा, भले से वो मेरे को पुलिस उठा के ले जाए, कौन ले जाए, उससे मेरे को मतलब नहीं। मैं धर्म को सबसे ऊपर पहले रखता हूँ, मेरा धर्म। ये कृत्य ला होए 6 घंटा के ऊपर हो गए, अभी तक अगर एफआईआर दर्ज तेलीबांधा थाना में नहीं होए होही, तो ये छत्तीसगढ़ महतारी बर, छत्तीसगढ़ राज्य बर, रायपुर राजधानी बर अतेक बड़े शर्म के कोई घटना नहीं है। हमर मन ऊपर सौंप दे, जो गर्दन ला काटे के कोशिश करे ना, ओकर गेहे गिन नहीं पाही, अतना टुकड़ा करबो ओला। महतारी मतलब माँ, माता, माँ मतलब माँ होती है, कोई भी हो। हाँ, मुस्लिम किसान भी होते हैं, हमारे लिए भगवान समान। कोई भी हो, सही बात। इस प्रकार का कृत्य किया गया है। ओपी चौधरी हवे एक झन, जो किथे 2047 तक छत्तीसगढ़ ला विकसित से विकासशील बनाबो, ऐसे कहिके, ऐसने बनाही विकासशील। का के छत्तीसगढ़िया कहान तुमन ला जी, जब छत्तीसगढ़िया हित में बूता नहीं करत हा त चूड़ी पहन के बैठ जाना चाहिए ऐसने सरकार ला किथंव। नमस्कार, जय जोहार, छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नाम है कान्हा राजपूत, आप मन देखो सीजी भास्कर। संगी हो, जब हमन महतारी कथन ना, तो हम सबके मन में ना महतारी के जो प्रतिछवि है ना, वो आथे। फर्क नहीं पड़े काखर महतारी है, कोनो धर्म, कोनो देश, कोनो जाति, कोनो पंथ, कभू माँ के बारे में बात आथे ना, तो सब जन एकजुट हो जाथे और कहते हैं कि एक बार बात नहीं आना चाहिए। लेकिन हमर दुर्भाग्य हवे छत्तीसगढ़िया मन के कि आप मन देखो कि छत्तीसगढ़ राजधानी रायपुर के ना बहुचर्चित इलाका वीआईपी चौक, ओमा तो लटपट छत्तीसगढ़ महतारी की मूर्ति लगाए रहिन हे। और महतारी की मूर्ति ला आप मन देख सकत हव, जे महतारी ला अपन महतारी कथव, ओखर मुंडी हा, मुड़ी ओखर अलग पाड़े हवे और ओखर जो धड़ हवे वो अलग पाड़े हवे। और ए होत हे छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर मा, छत्तीसगढ़ मा, छत्तीसगढ़ महतारी के संग मा। त ए जो बात है ना, ये बहुत दुर्भाग्य हवे। और बात जब आप सुनत हवव, आप मन देखत हवव, त आप मन के मन में अगर आक्रोश आथे ना, त वीडियो ला पूरा देखव। अब बतावव कि एला कोन करे हवे। मैं आप मन ला दू ठी पॉइंट रखत हवव कि अगर एला कोनो असामाजिक तत्व कर दिसे, त पुलिस कहाँ रहिसे? जब तुमन इतना सम्मानजनक मूर्ति ला एमा रखे हवव, त एकर प्रोटेक्शन कैसे नहीं होइस? ओ निर्जीव शेर ओमा जो पड़े हवे मेक इन इंडिया के, हमर भारत चिन्ह के प्रतीक हवे, ओकर सम्मान है, ओला आज तक खरोच करिस? लेकिन एला हमन जीवित मानथन, हमर महतारी कस, ओकर मुड़ी आज अलग पाड़े हवे। ओकर जिम्मेदार कौन है? एला कोनो पगला आदमी करिस, त सुरक्षा कहाँ करिस? अउ अगर एला कोनो जान के करिन हे, त ओखर संग का होना चाहिए? अभी जो एही में आसपास के लोगन मन रहिन, छत्तीसगढ़िया लोगन मन, वो जुर गे हावे, ओमन कना बात करबो, अब पूछबो कि महतारी के मतलब का होथे। का नाम भाई तोर? मोर नाम टिकेश्वर निषाद हरे। मैं फुड़हर के रहिथंव और फिलहाल मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जिला अध्यक्ष हरंव। अच्छा, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सदस्य भी हवे, बतावा। अतना बड़े घटना होगे, बयां तो नहीं कर सकंव। घटना मोला 9 बजे पता चलिस हे व्हाट्सएप के माध्यम से कि छत्तीसगढ़ महतारी ला खंडित कर दे हवय। अउ आपके सोशल मीडिया के माध्यम से कहत हंव, जेन भी चूतिया, चूतिया ही कहूँ, जेन भी चूतिया छत्तीसगढ़ महतारी के अपमान करे हे, ओकर घेंच ला अलग करे हे, अगर पुलिस प्रशासन, यहाँ के सरकार, भाजपा में बैठे सरकार कुछ कार्रवाई नहीं करही, कुछ ठोस कदम नहीं उठाही, तो जैसे छत्तीसगढ़ महतारी घेंच ला काटे हे, वैसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना ओ जेन एक कृत्य करे हे, ओकर घेंच ला काटबो। अच्छा, मैं ना आप मन सब कना बात कराबो, ओहू मन कना बात कराबो, जे मन ना छत्तीसगढ़िया नहीं होही, ओहू मन कना बात कराबो। जैसे कि भैया, का नाम है आप मन के? मेरा अफरोज नाम। अफरोज नाम भी आपका। भैया, आप कहाँ से हैं? मैं मुंबई से हूँ। आप मुंबई से हैं? जी। तो आप यहाँ कितने टाइम से रह रहे होंगे? मैं 7 साल हो गए मेरे को। 7 साल से रह रहे हैं। भैया, अगर आप जिस व्यक्ति का, जिस संस्था का, जिस मूर्ति का, जिस माता का सम्मान करते हैं, अगर आप देखेंगे उस मूर्ति के साथ ऐसा हो, तो आप क्या बोलना चाहेंगे उसके लिए आप? मेरे से तो हो ही नहीं पाएगा। मैं देखूंगा तो पहले उसको मारूंगा जो सामने वाला रहेगा, भले से वो मेरे को पुलिस उठा के ले जाए, कौन ले जाए, उससे मेरे को मतलब नहीं। मैं धर्म को सबसे ऊपर पहले रखता हूँ। मेरा धर्म, चाहे मैं हिंदू हूँ, मुस्लिम हूँ, कोई से भी कास्ट से हूँ, मैं पहले अपने धर्म को रखूँगा। मैं आप मन ला एक बात, मैं भैया कना बात नहीं करे हवं, मैं एक छोट कना बात भैया बतात हूँ। भैया, छत्रपति शिवाजी महाराज जो है, जी। वो हिंदू मुस्लिम सबके भगवान ही हुआ। सबके है। मोला एक बार बस बता देवव कि अगर ओखर संग इसने खरोच आ रहितिस महाराष्ट्र मा, त का करतिन लोगन मन? मुस्लिम मन का करतिन? मुस्लिम, कोई भी कास्ट के लोग, वहाँ सब लोग मिलके पहले उसको मारते, जिसको जानते कि जो किया है उसको पहले मारते। प्रशासन तो बाद में देखता, पहले पब्लिक ही वहाँ की निपट लेती उनसे, जो भी करता है। और मेरे को ये नहीं समझ में आता है कि यहाँ पे इतने सारे, मतलब, पुलिस वाले लोग भी, प्रशासन लोग यहाँ पे सब रहते हैं, इतना बड़ा चीज़ ये कट गया, टूट गया है, ये जो भी तोड़ा होगा, कोई भी तोड़ा, पहले तो उनकी जिम्मेदारी होती है, वो भी तो लोग यहीं के होंगे, यहीं के लोग तो होंगे, बाहर के लोग तो होंगे नहीं, उनको पहले देखना चाहिए था कौन तोड़ रहा है, चाहे वो पागल हो, कोई भी। कोई पुलिस वाला अभी तक दिख नहीं रहा है भैया। हाँ, दिख भी नहीं रहे हैं और रहते भी यहाँ पे, दिन में भी रहते हैं, नाइट में भी लोग कोई कोई रहते हैं। एक बार दर्शक लोग को बता दो कि आप तो बचपन से काटे होगे महाराष्ट्र में, उनको महाराष्ट्र में अगर ऐसा होता तो अभी यहाँ पे कितने लोग होते, कितनी पुलिस होती, बता दो बस एक बार। अच्छी खासी भीड़ जमा हो जाती। लोग यहाँ पे तो कोई पुलिस वाले लोग, मेन जो प्रशासन यहाँ के लोग हैं, वो नहीं देख रहे हैं उस चीज़ को। पब्लिक क्या, उनको पहले देखना चाहिए ये सब चीज़ों को। जो भी है, ये अच्छी बात नहीं है, जो भी है ना, ये गलत है। पहले ये सब चीज़ प्रशासन को देखना चाहिए, क्या चीज़, मतलब, कोई भी धार्मिक चीज़ हो, चाहे हिंदू हो या मुस्लिम हो, कोई भी जाति के लोग हो, उनके ये चीज़ नहीं होना चाहिए। छत्तीसगढ़ महतारी मुस्लिम की महतारी है, वो हिंदू की महतारी, मतलब माता, माँ मतलब माँ होती है, कोई भी हो। हाँ, मुस्लिम किसान भी होते हैं, हमारे लिए भगवान समान, कोई भी हो, कोई भी। सही बात। इस प्रकार का कृत्य किया गया है। अभी भैया भी हैं। हाँ। भैया, आपका नाम? मोर नाम लोकेश वशिष्ठ है, मैं रायपुर के रहइया हूँ, छत्तीसगढ़िया हूँ। हाँ, और आज बतावा ना, का बोलिहा एमा? दुर्भाग्य के बात है, हमन यहाँ से गुजरत रहे, हमन तो जानकारी भी नहीं रहिसे कि इसी टाइप से यहाँ घटनाक्रम होए है। सोशल मीडिया के माध्यम से हमर फुंडहर के मोर साथी एक झन एमके साहू, ओकर सोशल मीडिया के पोस्ट त देखे रहे हूँ, लेकिन जब देखे हूँ मोर छोटे भाई टिकेश्वर, लोकेश ध्रुव सब जन यहाँ खड़े मोला दिखिस हे, तब मैं रुके हूँ। तब जब देखे हूँ तो आज दुर्भाग्य के बात है, ये रोड के नाम वीआईपी रोड है, ये चौक के नाम वीआईपी चौक है। अभी आप मन कैमरा घुमा के देख सकत हो, शनिवार के रात है, एक ठीक पुलिस वाला यहाँ खड़े नहीं है। 3 दिन पहले, 2 दिन पहले आप मन अगर पुलिस थाना, तेलीबांधा थाना जाते हो, त निर्दोष आदमी, गरीब आदमी मन ला गांव गांव में ढूंढ के नकली और झूठा आरोप में जुआ, एती तेती, नाना प्रकार के आरोप में पुलिस अंदर करे है। और जहां आरोपी पकड़ाए भी नहीं है, तब 15 मिनट के अंदर एफआईआर दर्ज करके ओला सेंट्रल जेल भेज दे गए है। पुलिस विभाग के ऊपर में, तेलीबांधा पुलिस थाना के ऊपर में मैं खुल के बोलत हूँ, एसडीएम तरफ से, ऊपर एसपी तरफ से आदेश रहिथे, टारगेट रहिथे, अतना आदमी मन ला 151 में भेजाओ, अतना आदमी मन ला ये में भेजाओ, वो सब बर पुलिस तैनात है। और छत्तीसगढ़ महतारी, जे हमर राज्य के माता, हमन जेला माँ किथन, भाई, आज आप मन जैसे परिचय में बोले हो, महतारी चाहे हमर रहे, चाहे राज्य रहे, महतारी ले बढ़कर कोई नहीं। हमन ला, हमर जन्म देने वाला, हमन ला जन्म देने वाला, हमन ला पोसने वाला कोई है तो हमर महतारी है। ओकर मूर्ति के मुड़ी ला तोड़ के फेंके गे के शर्मनाक कृत्य आज वीआईपी चौक में होए हे, ओकर बर पुलिस अभी तक का कार्रवाई करत हे? ये कृत्य ला होए 6 घंटा के ऊपर हो गए, अभी तक अगर एफआईआर दर्ज तेलीबांधा थाना में नहीं होए होही, तो ये छत्तीसगढ़ महतारी बर, छत्तीसगढ़ राज्य बर, रायपुर राजधानी बर अतेक बड़े शर्म के कोई घटना नहीं है। मैं छत्तीसगढ़ पुलिस से और भाजपा सरकार से और तेलीबांधा, विशेषकर तेलीबांधा पुलिस से निवेदन करना चाहता हूँ कि तत्काल एमा अगर आरोपी के जांच करके और एमा एफआईआर करके आरोपी ला पकड़े नहीं गए तो उग्र आंदोलन सबो समाज, छत्तीसगढ़िया समाज एकर विरोध करही। और आज देखे के बात यह है कि जब एक मूर्ति, हमर राज्य के मूर्ति, राजमाता के मूर्ति सुरक्षित नहीं रह सकथे, तो यहाँ के लोगन मन के का दुर्दशा होही, ये छत्तीसगढ़ के लोगन मन ला सोचे के जरूरत है। अच्छा भैया, मतलब एक छोट कर बात बताइए, छत्तीसगढ़िया लोगन मन, चला ओमन बर उदाहरण में एक ठी मूर्ति बना दिस, हमर छत्तीसगढ़ राज के राजगीत ला लिख दिस, कुछ व्यवस्था करे नहीं रहिस हे, घास फूस पड़े हवे, तबो ले हमन सम्मान करके चल दन। आज इतना बड़े घटना हो गए, छत्तीसगढ़िया लोगन मन ला का करना चाहिए आप मन? देखो, निश्चित रूप से छत्तीसगढ़िया मन, हमन बहुत सीधा साधा हन। एखर कारण जो है ना, ये हमन भोगत हन। मान लो आप, आज अतेक बड़ दुर्घटना, घटना जो भी घटिस, आज पुलिस ला तुरंत तत्काल मुस्तैदी दिखा के तुरंत तत्काल पकड़ना चाहिए। कोई पागल करे है कि कोई शराब पी के करे है, कौन का करे है, एमा तुरंत तत्काल कार्रवाई होना चाहिए। मतलब अतेक देरी जितना होवत हे, ये निश्चित रूप से हमर युवा मन के खून खौलत हे। एमा छत्तीसगढ़ महतारी के बात है, भारत माता ल जिसे मानथन, उसे हमर छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़ महतारी ल मानथन। निश्चित रूप से हमर मन के खून खौलत हे। अउ एमा तुरंत तत्काल जेन ये काम ला करे हे, तेन ला पुलिस ला पकड़ना चाहिए अउ कड़ी से कड़ी कार्रवाई करना चाहिए, ताकि एखर बाद भविष्य में कभी भी ये घटना दुर्घटना मत होए। अच्छा भैया, तैं बता, छत्तीसगढ़ महतारी, महतारी कथन? हाँ, छत्तीसगढ़ महतारी ला तो महतारी है हमर। कथन। ए आज महतारी के ये मूर्ति नहीं, ये हमर महतारी हे, साक्षात महतारी हे। अउ ये कोई पार्टी विशेष मुद्दा नो हे, ये सर्व छत्तीसगढ़िया समाज के मुद्दा हरे। एमा हर छत्तीसगढ़िया समाज ला आगू आना चाहिए। अउ मोर जानती में एहा बने बर तो एहा कांग्रेस काल में बने हे, लेकिन एकर मैनेजमेंट ला देखो ना तो कोई अभी तक यहाँ लिपाई पोताई, यहाँ साफ सफाई कुछ नहीं होहे। अब हमर एदे 5 दिन बाद यहाँ राज्योत्सव होने वाला है, वो हमर देश के प्रधानमंत्री भी आने वाला है, लेकिन यहाँ के मैनेजमेंट ला देखो ना, अउ मेन चौक होथे छत्तीसगढ़ के, रायपुर राजधानी के ना मेन चौक माने जाथे, वीआईपी चौक। अउ ना यहाँ पुलिस प्रशासन के कोई कुछ नहीं है। यहाँ कानून ला लेके भी बोले जाए तो ना कानून व्यवस्था भी ठप पड़े है। यहाँ इतना बड़ चौक होथे तो यहाँ पे कम से कम दो से तीन पुलिस रहना चाहिए। ला कौन करे है, कोई पागल करे है या कोई शराब पी के करे है, अउ कोई असामाजिक तत्व के लोगन मन करे, एकर बर तो कड़ी से कड़ी कार्रवाई होना चाहिए। काबर कि ये मूर्ति नहीं, एक हमर महतारी हरे, वो 5 दिन बाद तो हमर छत्तीसगढ़ महतारी के स्थापना दिवस भी हरे, तो एमा शासन प्रशासन ह बहुत ढीला है। काबर कि इतना क्राइम होथे, इतना क्राइम होथे, काबर कि मैं भी सोवत रहे हूँ, तो मैं सोशल मीडिया में देखे हूँ ना, तो 10:30 बजे फिर मैं भी यहाँ पे आए हूँ कि हमर छत्तीसगढ़ महतारी ला कोई तोड़ के फेंक दे करके, तो मैं भी यहाँ आके देखे हूँ ना, तो मोर भी खून इतना खौलत हे। अगर कोई भी वो साला चुतिया हा अगर करे होही ना, तो ओकर सीधा से सीधा ओकर ना सर काट के ना हत्या कर देना चाहिए। इतना खून खौल गए हे, मैं काय बताऊँ भैया, है ना। एला हमन मूर्ति नहीं, हमन एक महतारी के दर से देखे जाथन। एदे 4 दिन बाद हमर छत्तीसगढ़ महतारी के भी स्थापना दिवस हे। मैं बस इतनी। अच्छा तो भाई, इतनी 2 मिनट आना था भैया, 1 मिनट अभी ना। आज तारीख हो गई, ये देखो, मतलब देखो, ये 12 बजने वाला है, 26 तारीख लग गए समझो, ठीक है, लगभग रात के 12 बजे थे, 26 तारीख लग गया हवे। आने वाला 4-5 दिन में राज्योत्सव है, छत्तीसगढ़ राज्योत्सव है, छत्तीसगढ़ महतारी के अधीन में होने वाला राज्योत्सव है। और ओखर ले पहले इतना घटना हो गए, का कहिबे? मैं तो सिर्फ एक चीज बोलूँ भैया, काबर कि तो अभी मैं ये तो मोर तो का बयान करो, मोला खुद समझ नहीं आथे। अगर वो आदमी सामने में आ जही ना, तो हम ना ओकर हत्या करे बर तैयार हन। हमन कोई भी रहा, वो क्यों ना छत्तीसगढ़िया रहा है, हम ओकर हत्या करे बर अकेला काफी हन। हमर महतारी, ओकरो भी महतारी होही, अपन महतारी के वैसने गर्दन ला काट के इसने फेंकही वहाँ। का ओकर दिल में अतना कन भी दया भी नहीं है कि महतारी के मूर्ति ला, जबकि ओकर तो स्वयं के महतारी है, ओकर महतारी, मोर महतारी, अरे छत्तीसगढ़ महतारी, पूरा छत्तीसगढ़ के महतारी हरे। और भारत के सबसे अगर माता के नाम अगर बोले जाथे ना, तो दूसरा नंबर में हमर छत्तीसगढ़ महतारी के नाम आथे। और वो आप बोलत हो ना राज्योत्सव के, अगर छत्तीसगढ़ सरकार के में अगर इतना हिम्मत रहिस नहीं, आप इंस्टाग्राम में देखे हो कि महाराष्ट्र ल मराठी के नाम से जानथे, गुजरात ल गुजराती के नाम से जानथे, और आज मोर महतारी के मूर्ति तोड़े गए हे। देखथन कतना हिम्मत है छत्तीसगढ़ सरकार के में कि वो पकड़ के दिखाए, नहीं तो हमर मन ऊपर सौंप दे, हमर मन ऊपर सौंप दे। जो गर्दन ला काटे के कोशिश करे ना, ओकर गेहे गिन नहीं पाही, अतना टुकड़ा करबो ओला। ऐसे अउ जो है ना, लोगन मन है, भैया मन आए हवे। भैया, भैया, 2 मिनट रुको ना। अरे, कहाँ, कोई बात नहीं, रुको, रुको। अरे, आपसे बात करेंगे। अब भैया, आपका नाम? अभिषेक शर्मा। अभिषेक भैया, कहाँ से हैं आप? मैं छत्तीसगढ़ से। हाँ। अभिषेक भैया, छत्तीसगढ़िया में बात करबो। हाँ, छत्तीसगढ़ी में बात करो, छत्तीसगढ़िया आदमी का। भैया, मैं कहा था वो। हाँ। माँ तो माँ होथे। हाँ। छत्तीसगढ़ महतारी, कोनो भारत माता के ला कुछ कथे त हमर कैसे खून खौलथे? बिल्कुल। आज छत्तीसगढ़ महतारी के गला ह, मुड़ी ह अलग पड़े हवे अउ धड़ अलग पड़े हवे भैया, का कहिबे बता? ये तो सबसे शर्मिंदा की बात है कि मेन चौक में हजार नेता यहाँ से गुजरत हे। रोज। एकर रख रखाव ला आप खुद देख सकत हो। एकर जवाबदारी हमरो है, एकर साफ सुथरा व्यवस्था, सब चीज ला देखत हुए सरकार के भी जिम्मा है, लेकिन सरकार ला कम से कम एकर ऊपर ध्यान देना चाहिए सबसे पहली बात। और ये जो काम होए हैं, बहुत गलत काम होए हैं, बहुत शर्मिंदा के बात है। और ये छत्तीसगढ़ पार्टी के जो आदमी है, जोहार छत्तीसगढ़ वाला मन आके अतना बड़े, मतलब, सामने आके ये जो कोशिश करत हे, ये बहुत गर्व के बात है हमारे लिए कि ऐसन छत्तीसगढ़ में ऐसन माटी पुत्र पैदा करे है कि कम से कम छत्तीसगढ़ के बारे में सोचत हे और छत्तीसगढ़िया मन ला आगे बढ़ावत हे। ये बहुत गर्व के बात है और एकर लिए मोर हिसाब से बहुत बड़े आंदोलन करना चाहिए और एकर लिए आगे आना चाहिए। तो बताओ भैया, छत्तीसगढ़िया लोगन मन सूते हैं कि नहीं सूते हैं? कुंभकर्ण के तरह सूते हवय। अउ सूते हे कि नहीं कि सकव, उसनिंदा हवय। सूते रहिथे तेल जगाबे जाग जाथे, लेकिन उसनिंदा आदमी ला जगाए के कोशिश करबे तभो लो सूते रहिथे। अउ यहाँ के हमर मुख्यमंत्री अपन आप ला छत्तीसगढ़िया हरव किथे, यहाँ के ओपी चौधरी हवय एक झन, जो किथे 2047 तक छत्तीसगढ़ ला विकसित से विकासशील बनाबो, अइसे कहिके। अइसने बनाही विकासशील? मुड़ी ल तोड़, मुड़ी ल तोड़ के बनाही। 1 नवंबर छत्तीसगढ़ स्थापना दिवस हे, अउ आज छत्तीसगढ़ महतारी के स्थिति देखव। अगर हमर छत्तीसगढ़ महतारी स्वरूप के मूर्ति हवय, ओकर घेच कटे हे, त छत्तीसगढ़िया मन के स्थिति का रही? कहीं ना कहीं आप ला एक बात बोले हंव कि छत्तीसगढ़िया नो हरे यहाँ के मुख्यमंत्री। अगर छत्तीसगढ़िया रहितिस, यहाँ के रेलवे स्टेशन में छठ के गाना बजत हे, तीसरा अनाउंसमेंट रेलवे स्टेशन में मराठी में होवत हे। का के छत्तीसगढ़िया कहान तुमन ला जी, जब छत्तीसगढ़िया हित में बूता नहीं करत हो त चूड़ी पहन के बैठ जाना चाहिए अइसने सरकार ला किथंव। अगर छत्तीसगढ़िया हित में बूता नहीं करत हो, आप ला वोट बाहरी मन नहीं दे, छत्तीसगढ़िया मन देथे। 3 करोड़ संख्या है छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के, त आप समझव। अउ बहुत बड़े घटना हरे, अगर पुलिस प्रशासन, यहाँ के सरकार, यहाँ के बैठे सत्ता में सरकार अगर ध्यान नहीं दिही, त एक उग्र आंदोलन करे जाही अउ पुलिस प्रशासन या फिर सरकार नहीं पकड़ सकी, त छत्तीसगढ़िया क्रांति सेना जरूर पकड़ही। ओकर घेच जैसे छत्तीसगढ़ महतारी ला काटे हे, वैसे हमू मन काटबो ओकर घेच। लॉ एंड ऑर्डर ला अपन मन संभाले। अभी 1 घंटा हो गया, अभी तक ना पुलिस प्रशासन आए नहीं है। अउ 100 से 150 मीटर में थाना हेवे, तेलीबांधा थाना। लेकिन ये दुर्भाग्य की बात है कि इतना बड़ा घटना हो गया, लेकिन पुलिस प्रशासन नहीं आए हैं। जब पुलिस प्रशासन ला भी ना वसूलना रथे ना, तो यहाँ पे ना इतना पुलिस फोर्स लग जाथे, 10 बजे यहाँ डग्गा खड़ा हो जाथे, लेकिन चेकिंग हो जाथे। लेकिन आज हमर महतारी के साथ खिलवाड़ होए ना, तो अभी पुलिस प्रशासन से ना कोई एक्शन नहीं आवत हे। हम ये देखे इतना बड़े चौक, यहाँ तो 24 घंटा ना हर हमेशा दो झन चार झन ना पुलिस रहना चाहिए। अउ यहाँ पे लाइट डेकोरेशन रहना चाहिए, काबर कि ये हमर साक्षात ये महतारी हरे। अउ ये मेरन इतना दिन से हो गए, 4 से 5 साल हो जाथे, यहाँ कोई मैनेजमेंट नहीं है। तो बस मैं यही बोलना चाहूँ कि लेकिन शासन प्रशासन ला ध्यान देना चाहिए। अभी आप मन देख लेव, जो लोगन मन रहिन हे, छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला ढाकत हावे। बताओ, बताओ, बताओ भैया, बताओ, बताओ, सॉरी। आप ये वीआईपी चौक ला देखत हो? हाँ, हाँ, हाँ। वीआईपी चौक में बगल में अनुज शर्मा रहिथे, बड़े-बड़े विधायक रहिथे, रमन सिंह रहिथे जस्ट बगल में, बृजमोहन अग्रवाल रहिथे। अतना बड़े हादसा हो गए, शहीद हो गए समझ, एक हिसाब से। गर्दन कटना मतलब शहीद होना है। मार दिन। मार दिन। तब एकर से बड़े अउ का, बगल में पुलिस है, ये चौक में परमानेंट पुलिस रहिथे, एकर से आप हर चीज के व्यवस्था ल देख सकता हो। बस अतने कि नहीं, अउ कुछ नहीं। अउ का करत सरकार, एला देखना है हमला। आज ही ना सुते हुए लोगन मन ला जगाना ओमन के घर वाला काम है, ओमन के स्वयं के चेतना हवे। हमन एक कोनो जागरूकता अउ कोनो क्रांति लेके नहीं जान। ए जगह ला देख लेवो, आप मन छत्तीसगढ़ महतारी ला महतारी मानथव, छत्तीसगढ़िया हवव, एहू ले फर्क नहीं पड़े भैया। अगर आप मन ना अपन माँ की इज्जत करथव, दूसर के माँ की इज्जत करथव ना, त वीडियो ला देखव, शेयर करो ओमन तक जेमन जिम्मेदार हवे। अब दिन भर ना पुलिस वाला मन डंडा लेके नहीं खड़ सके रहे, लेकिन ना पुलिस हर जगह नहीं पहुंचे, लेकिन पुलिस के खौफ ना ये भारत देश के इंच इंच में रहना चाहिए कि कोनो पगला भूत अइसना झन करे। पगला हवे त कैसे कर दी, सुरक्षा काबर नहीं रहिस हे, अउ कोनो ऐसना आदमी सामाजिक तत्व तो ओकर हिम्मत कैसे होइस इतना करे के? ये सारा सवाल के साथ कमेंट बॉक्स के रास्ता देखाओ। अभी तक सब्सक्राइब नहीं करो, सब्सक्राइब करो, अउ ये पूरा खबर ला हमन आगू भी आप मन बताबो, जैसे जैसे खबर आगू बढ़ जाही। मैं कान्हा राजपूत, आप मन देखो सीजी भास्कर, रायपुर।